नमस्कार दोस्तों, इंडिया के सबसे बड़े न्यूज चैनल में आपका स्वागत है। कोरोना से दूरी बना के रखिए और खासकर हमारे नौजवान भाइयों से कहेंगे कि अपनी गर्लफ्रेंड से और दूरी बना के रखिए और हाँ, सैनिटाइजर का उपयोग करते रहिए। हमारा बियाह वाला गल रहे पटाना, बिचाही में तले हेने घट गइले घाटाना और कोरोना। हमारा बियाह वाला गल रहे पटाना, बिचाही में तले हेने घट गइले घाटाना। बड़ा मुश्किल से क्रिस गर्ल के शादी लगल, टाइम से ना खाना वा घोटात बड़ुए, लागता कि मर जाइबो हमरा। कटल बियाह मोर धाधाइल छूट गइल रे, सब ही कहानी लॉकडाउन में भइल रे। पंडित जी आपको नहीं छोड़ेंगे। कटल बियाह मोर धाधाइल छूट गइल रे, सब ही कहानी लॉकडाउन में भइल रे। किनल से रवानी हमर धइल बावे रे, सब काम चाइना के कइल बावे रे। मने मने खुश रहनी अगुटाइल, देखनी जब न्यूज हमर छूट गइल है। हमारी बहनी के नजर उठा के नहीं देखेंगे। ऐसा ना भइल हम ना रहनी कवनो रखे, अब मरब के चूर छोड़ के। सुनी के खबर हम भगनी हकीस से, बड़ी मारे खोइनी ह रोड पर पुलिस से। प्यार में बड़ा दुर्गत भइल रे, सुना कोरोना ही गलत भइल रे। कटल बियाह मोर धाधाइल छूट गइल रे, सब ही कहानी लॉकडाउन में भइल रे। कटल बियाह मोर धाधाइल छूट गइल रे, सब ही कहानी लॉकडाउन में भइल रे। अरे बाप रे, अब ई काम के बाद जब हमर शादी कटिए गई। रोई मनवा हमारे औरी दहिया गली, कृष्ण जय के काम न चली। राइटर संतोष ताजे आके कर चेक हो, लगता कि आई जाई हमारा यो टेक हो। 12 दिन शादी के टाइम हमारा है, लागल कोरोना के हवाया के बहे। अरे बाबू, कटल बियाह मोर धाधाइल छूट गइल रे, सब ही कहानी लॉकडाउन में भइल रे। कटल बियाह मोर धाधाइल छूट गइल रे, सब ही कहानी लॉकडाउन में भइल रे। भले हम शादी ना करे, बाकी ये कोरोना के अपना देश से दूर भगावे के बा।